सारी भाण बेटियां नै, छोटे बड्यां नै हाथ जोड़ के राम राम बे। आज फिर मैं एक सत्य घटना पर आधारित कहाणी लेके आई हूँ। कहाणी तमने किसी की लागे है, कमेंट करियो। कहाणी है वे एक, मतलब, लड़का होवे है और, मतलब, माँ के थोड़ा धमकाणा तै अपणा घर बार छोड़ के चल्या जावे है वे। तो तम बताइयो वे, माँ बाप का धमकाणा भी, मतलब, जायज है के नहीं है, और एक कमेंट जरूर करियो वे। कहाणी है वे मध्य प्रदेश में इंदौर की है वे, और कहाणी 1996 की है वे। मध्य प्रदेश की है, इंदौर की, और 1996 की है वे। तो वे इंदौर में एक ऐसा परिवार है वे जिसमें तीन भाई हैं और एक बहन है। तो मतलब परिवार हंसी खुशी तै मतलब सही रहवे है, और भी आपस में बच्चां की देखो भाई जिस तरह लड़ाई हो जाया करे है, भाण भाई की भी हो जाए, भाई भाइयां की भी हो जावे है, तो इस तरह लड़ाई तो बच्चे बच्चां की होया करे है और माँ बाप भी धमकाई दिया करे हैं। तो वे उस बच्चे नै है ना, तो वे तीन भाई है ना, तो तीनों में तै दोवां की, बड्डे बड्डे की, बिचले की और बड्डे की लड़ाई माच गई एक दिन। तो वे लड़ाई माच गई तो उस मन्नै भाई माँ नै है ना, जो बिचला बेटा था ना, वो धमका दिया भाई, उसते धमका दिया। तो भाई कह दिया, उस बड्डे की उसने मेर ले ली, अक भाई तेरे तै बड्डा है यो, इसने तू नू क्यूकर बोला है, तेरा भाई है, तू नू नहीं बोल्या करदे, नू नहीं लड़्या करदे, मार्या नहीं करदे। भाई उसने बड्डे की मेर ले ली मतलब, और उसते धमका दिया। और उसका नाम क्या था, राजेश नाम था भाई उस छोरे का, बिचले का। तो वे उसने नू सुन के ना, ओ भाई माँ तो है ना बड्डे भाई की मेर लेवे है, इसकी तरफ बोला है, मेरी वे मेर नहीं लेंदी। तो नू करके ना वो घर छोड़ के लिकड़ लिया भाई, घर ते लिकड़ लिया, लिकड़ लिया भाई। घरक्यां ने सोचा कि भाई आ जाएगा थोड़ी बहुत बार में, बालक नू रूस जाया करे है। और वे उस टाइम पे उसकी उम्र थी वे 9 साल की, 9 साल का बच्चा था वे। देखो, माँ ने धमका दिया तो घर ते लिकड़ लिया वे। और फिर भी मैं उसने टोंदे हांडे हैं चाचा ताऊआं के भी, जिस तरह यार दोस्तां भी आस पड़ोस में जा सके है, इतना छोटा बच्चा तो नू सोचा भी कित जाओगा। तो वे उन्हें टोया, उसकी बेबे भी टोण बिकी और वा भी आके नू बोली, माँ भी तन्ने ना भाई इतना धमका दिया कि वो घर छोड़ के चले लिकड़ गया भाई किते। तो वे वा भी माँ भी अपना अपना कोसण लग जे है कि भाई देखो, ये मन्ने के करया यो, मेरे धमकाणे तै, अर भाई छोरा लिकड़ गया, के बेरा कित गया। सारा टोह लिया वे, वो पाया नहीं। उसका पापा आया, उसने भी लागी भाई उसकी माँ रोवे, और भाई माँ माथा पीट पीट कर रोवे, छाती पीटे, कुआ नू लागी करने, यो मन्ने के करया भाई, मेरे तै गलती होगी। कि भाई उसका पापा ने भी बताने लगी भाई, नू नू दोनों जने लड़े थे, मैंने तो धमकाया ही था। तो धमकाने तै मतलब वो इतना बुरा मान गया कि घर छोड़ के लिकड़ गया। तो ये सारे टोह हैं, वो नहीं पावे। और जो राजेंद्र था भाई, लिकड़्या था, 9 साल का लड़का, वो वे घर तै लिकड़ के ना और रेलवे स्टेशन पर चला गया और उसमें एक ट्रेन में बैठ लिया। उसने के नू बेरा था अक भाई या ट्रेन कित जावेगी ना जावेगी, उसने 9 साल का ने के बेरा होवे भाई। वो एक रेल में बैठ लिया और वा रेल चल पड़ी भाई। वा रेल वे बम्बई की थी वे, बम्बई, और बम्बई जाकर रुक गई और वो छोरा मतलब ओड़े उतरया, राजेंद्र जो था बम्बई में ही उतर लिया वे। बम्बई में उतरने के बाद भी 9 साल का बच्चा है, कित जावेगा, उसने भी भाई उड़े जाके नू एहसास होया भाई मैं कित जाऊँ, तो वे उड़े वो स्टेशन पे बैठ गया। स्टेशन पे बैठ गया तो कईयां पे उसने खाना खुना भी मांग्या है, किसी ने खाना नहीं दिया वे नू। बम्बई देखो एक ऐसा शहर है, मतलब बहुत संघर्ष करे हैं उड़े लोग, है बम्बई बहुत बड़ा शहर है, संघर्ष करना पड़े वे जीवन में। नू आसानी तै कुछ नहीं मिलता है उड़े। तो वे वो भी एक जिस तरह भी रोटी पानी मांगे है तो किसी ने रोटी नहीं दी और वो ओड़े बैठ के बेंच पे ही अर सो गया वे। नू करदे करदे 2 दिन बीत गए वे, उसने बिना खाए पिए और भूखा मरा था। फिर उसने के करया, आराम तै भी उठ के चल्या है, उरे तै भी चालूं किते, तो वे जाके ना एक होटल दिख्या उसने, वो उस होटल पर रुक गया। तो वे होटल पर जाके ना उसने बताया है भाई, उस होटल वाले ने बोल्या, अंकल क्या मेरे ती भी खाना दे सको हो आप? तो वे वो होटल वाला भी उसका नहीं देखने लग गया, भाई छोटा बच्चा है, कित ते आया है, उसने पूछा तो वो कुछ नहीं बतावे। हाँ बोला, खाना तो दे दूंगा मैं तने, नू बता तू कित ते आया है, तो लेकिन वो बतावे नहीं भाई। वो बोल्या, मैं तेरा काम कर दूंगा अंकल, मन्ने खाना दे दो। तो वे उसने खाना खिला दिया, वे उस छोरे ती पेट भर के खाना खिला दिया। फिर वो गया नहीं वे उड़े तै, उन्होंने बोल्या, अंकल मैं है ना आपका काम कर दूंगा और मन्ने उरे राख लियो, मन्ने रोज खाना दे दिया करो। तो वे उसने भी नू भी दया सी आ गई उस छोरे पे। और होटल का नाम बतावे हैं, किलोया होटल था मतलब बम्बई में। और जो उसमें होटल का मतलब मालिक था, वो अम्बाज भाई नाम था उसका, वो एक मुसलमान बतावे हैं, उनका मुसलमान का होटल था भाई। तो वो उसने जो अम्बाज भाई था, उसने भाई वो लड़का शुरू तै ही मतलब देखदे उसने पक्का बेरा पड़ गया था भाई यो घर तै लिकड़ के आ रहा है, खू रहा है, मतलब इसके माँ बाप नहीं है। लेकिन उसने पूछा भी कई बार, लेकिन वे उसने उस छोरा ने बताया नहीं कि भाई मैं किस तरह आया हूँ, कित आया हूँ, उसने कुछ नहीं बताया। नू करदे करदे वे दिन, हफ्ते, महीने बीत गए वे नुए। लेकिन फिर उसने कोशिश करी वे, जो होटल का मालिक था अम्बाज भाई, उसने कि भाई यो छोरा भाई को अपने बारे में कुछ बताए देवे, तो वे उसने कुछ नहीं बताई, महीने बीत गए वे। तो वे पढ़ाई लिखाई तो कित थी, उसने तो दो रोटी मिल जावे, अपना काम करे और तीनों टाइम भाई ओड़े खाना खा ले और ओड़े रहने लग गया वे वो। रहने लग गया। तो वे वो भी जिसका होटल था, वो भी भाई बढ़िया ही था भाई। देखो उसने भी वो लड़का अपना रख लिया और उसने भी खाण पीण ने भी देण लाग्या, जो उस पे होंदा वो उस पे, इतना मतलब दबाव भी नहीं दिया करदा, काम कुम का बतावे हैं, जो उसकी मर्जी ते होंदा वो काम कर लिया करदा, जितना उस पे बनदा वो करदा, बाकी इतना दबाव नहीं दिया करदा भाई उस पे, अक भाई इतना यो जरूरी करना है। तो भाई उसने बहुत पूछा ताछा भी, घर बार के बारे में उसने बताया नहीं, लेकिन उस लड़का का भी मतलब के रहंदे रहंदे मतलब पछतावा होया भाई, अक भाई मैं देख घर तै लिकड़ आया, माँ ने धमकाया था, मेरे माँ बाबू भी हैं भाई, नू सोचण लग गया, लेकिन उनने कुछ नहीं बताया भाई। तो वे उरे ना उसने, उसकी माँ ने भी बहुत चिंता तो थी भाई, छोरा लिकड़ गया किते, नुए भी दिन महीने साल बीत गए, तो वे उसके भाई भी बड़े हो गए और बहन भी बड़ी हो गई, बेबे का तो ब्याह कर दिया। और उसके जो भाई थे, एक बड़ा भाई था, एक उसका छोटा था, उनका भी ब्याह शादी कर दी, उनके भी बच्चे हो गए। तो वे बीतदे करदे करदे वे 28 साल हो गए वे लिकड़े ने। और फिर उसका एक दिन मन में आई कि भाई मैं बता दूं शायद तै, तो भाई मैं मेरे माँ बापां तै मिल लूं। देखो भाई, एक बच्चा जिस तरह भी मजदूरी की ढाले, मजदूर की ढाले रहे था वो उड़े, तो उसने इतना ना तो खाण ने इस तरह भी उसकी मतलब संभाल करण आला शुरू तै, एक तो बच्चे की संभाल होवे 14-15 साल तक, तो माँ बाप उसकी संभाल, नुहाणा धुआणा उसका सारा, अर भाई जो पूरा जुम्मा ठाए है भाई, यो खा ले, यो खा ले, नू आपां बढ़िया बढ़िया चीज देने की कोशिश करां हाँ बच्चे ने, भाई पढ़े है तो भाई इसकी ग्रोथ बढ़िया होवेगी, यो अच्छा बढ़ेगा, इसकी हाइट होवेगी, या चीज खा ले भाई, या खा ले, नू कर ले, वर्जिश कर ले, सारे मतलब काम करवावां हाँ, लेकिन उसने उड़े बताने वाला कोई नहीं था। और वो एक मतलब बच्चा अपनी जिंदगी अपना हिसाब तै जीवे था भाई, खावे था और अपना काम करे, खाना मिल जावे और वो खा ले भाई उड़े। तो भाई पढ़ाई लिखाई उसने करी नहीं, तो भाई 28 साल बीत गए थे। और फिर एक दिन उसने नुए जो होटल का मालिक था अम्बाज भाई, उसने एक दिन बताण लग गया कि भाई मेरे माँ बाप भी हैं, मेरे भाई बहन भी हैं, हमारा पूरा परिवार है और मतलब हम बहुत खुश रहा करदे। और भाई उसने नू बताया भाई म्हारी जो लड़ाई हो गई थी भाई भाइयां की, और मैं बिना बताए घर तै लिकड़ लिया था, और मेरी माँ ने जिस तरह धमकाया तो मैंने बुरा मान लिया भाई, कि भाई मेरी मम्मी ने मैं धमका दिया और मैं ज्यां तै लिकड़ गया था। भाई 1996 की बात है, देखो उस टाइम पे भी बच्चा इतना गस मान गया भाई माँ का धमकाने तै। तो भाई वो जो मालिक था ना, उसने बताई ना, तो भाई वो बहुत अच्छा था। वे दो भाई थे, उन्हें मिलके जो होटल बना रखा था, तो उन्हें सोचा भाई आपां इसने अपनी जिम्मेवारी पूरी कर सकां, भाई इसने इसके माँ बापां तै मिलावां। तो भाई उसने अपना एड्रेस बता दिया, अपने माँ बाप का नाम बताया और अपने शहर का नाम बता दिया, भाई इंदौर शहर में है। तो वे वो करके ने उधर दोनों जने भाई ने होटल आले चले और ओड़ा आके ने उनका परिवार ढूंढ लिया और वे उन्हें सारी बात बताई, भाई थारा लड़का म्हारे धोरे है, मेरा होटल में रहे है, ओड़े काम करे है, ओड़े खाना पीना है उसका, ओड़े रहना है। तो वे उसकी माँ का और उनका भाई बहुत खुशी हुई और फोन पे बताऊँ बात बूत करवाई, तो उसने सारे पिछाण लिए। और जो अपना उसका जीजा था वो नहीं पिछाणना है, वे उसका वो बोले अक भाई ये कौन है, यो मैंने नहीं पिछाणा। तो वे उसने देख के ना और उनके माँ बाप का भी बहुत मतलब आंखें में पानी आ गया भाई, उसकी इसी दशा हो रही थी, मतलब भाई छोटी उम्र में उसके बाल सफ़ेद होना और थोड़ा हा भाई गरीबी का ही सामना करया है उसने भाई, इतना वो तो सुख नहीं मिला जो एक परिवार में उसने मिलता। तो वे उसने उनके घर के उसने लेण गए और फिर उसने घरां लेके आए वे और हंसी खुशी तै वो अपने घरां रहण लग गए वे। तो वे वो बतावे हैं अपने, फिर वो अपने घरां आ गया और उसने जो उसके भाई थे और उन्हें हंसी खुशी अपने आराम से भी बोल बतला के घरां ले आए, सारी शिकायत दूर कर दी। और देखो वे जो बच्चे भी कहानी सुन लिया करें, जिस तरह किसी का घाव है, तो भाई बच्चा तै भी आए, भाई यो बच्चा ने यो कह सकां आपां तो, अगर भाई देखो माँ बाप जो हैं किसी का भाई, किसी ने भाई कोई भी माँ बाप है, अपने बच्चे किसी ने बुरे नहीं लगते हैं वे धमकाण की। और वा दूसरी बात हो, वे धमकाणा भी पड़ जे है बालक बच्चे की, उसकी खातर आपां भी नू सोचां भी बच्चे की खुशी की खातर, भी कामयाबी की खातर बच्चा धमकाणा पड़े है। और आपस में तो बच्चे लड़ाई करे हैं, भी धमकाणे पड़े हैं माँ बाप ने भी, नहीं तो बालक माने ही कोनी, नहीं तो वे आपस में बेरा नी कितना महायुद्ध छेड़ दे। तो वे बच्चे तो अपने भी हैं और देखो वे आपां भी धमका दिया हाँ, तो वे उस बच्चे ने के सोची और इसा बच्चे ने सोचना नहीं चाहिए। वे मैं तो हाथ जोड़ के बच्चा तै यही कहना चाहूँ भी इस तरह की बात ना सोचें। और वे जो माँ बाप हैं वे उनके भले की खातर धमकावे हैं और उन्हें बुरे थोड़ी लागे हैं। तो वे या थी कहानी, और तमने किसी की लगी और तमने के सीख मिली इस कहानी तै, के सीखने मिला, एक कमेंट जरूर करियो वे। धन्यवाद।